अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ से गराऊं आया संझा सैयद हल्ला से हेडलाइंस है। मुल्क में कोरोना जा वधीक 45 मरीज़ फौत, फौतन जो अंग वधी 7,942 थी वियो। NCOC मूजिब गुज़िर 24 कलाकनि दौरान 3,045 नवां केस ज़ाहिर थियण खां पोइ मरीज़नि जो अंग वधी 3,92,356 थी वियो। 2,172 मरीज़नि जी हालत ॻणिती जोगी। 3,70,553 मरीज़ वायरस खे शिकस्त ॾेई सिहतयाब थी विया। फिरदौस आशिक अवान चयो आहे त PTM जो टोलो कोरोना पखेड़ण जो ज़िम्मेवार आहे। रद्द कयल माण्हुनि जे दिलनि में इंसानियत लाइ एहसास नाहे। इक़्तिदार जी हवस में मुब्तला टोले जी अखियुनि ते कारी पटी बदल आहे। चोरनि जो टोलो माण्हुनि जूं ज़िंदगियूं दाव ते लॻाए रहियो आहे। PTM वारनि जा करतूत अवाम जे साम्हूं आहिनि। अॻूणे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ जी माउ जो मर्द लंदन खां लाहौर आंदो वियो। शहबाज शरीफ़, हमज़ा शहबाज ऐं ॿियनि फैमिली जे अॻवान एयरपोर्ट पहुची बेगम शमीम अख्तर जो मर्द वसूल कयो। बेगम शमीम अख्तर खे जाती अमराजी शरीफ़ मेडिकल कॉम्प्लेक्स में जनाज़े नमाज़ अदा करण खां पोइ खेसि अॼु मिठी माउ हवाले कयो वेंदो। बेगम शमीम अख्तर 22 नवंबर ते लंदन में लाॾाणो करे वई हुई। ईरानी साइंसदान मोहसिन फ़खरीज़ादी कातिलानी हमले में मारिजी वियो। ईरानी इख़्तियारनि मूजिब तेहरान में जो हथियारबंद मोहसिन फ़खरी जे कार ते पहिरियां बम सां हमलो कयो ऐं पोइ फायरिंग कई। ईरानी सरकार वाक़े खे दहशतगर्दी करार ॾेई छॾियो। इसराइली वज़ीर आज़म माज़ी में ईरानी साइंसदाननि खे निशानो बणाइण जी धमकी ॾिनी हुई। पासदार इनक़ाब जे कमांडर चयो आहे त बुज़दिलाणी कार्रवाई में इसराइल जो किरदार थी सघे थो। मोहसिन फ़खरीज़ादी जे क़त्ल जो प्लान वठंदासीं। ओलह जूं ॻुझियूं एजेंसियूं मोहसिन फ़खरीज़ादी ईरान ते जोहरी हथियारनि जे मास्टरमाइंड करार ॾींदियूं हुयूं। मुख़्तलिफ़ मुल्कनि जा सफ़ारतकार वरी खेसि ईरान खे बम जो पीउ चवंदा हुआ। वफ़ाक़ी सरकार पाकिस्तान स्टील मिल्स जे 4,544 मुलाज़िमनि खे बरतरफ़ करे छॾियो। स्टील मिल्स जे तर्जुमान बरतरफ़ियुनि जा लेटर जारी थियण जी बि तस्दीक़ करे छॾी। मैनेजर ऐं असिस्टेंट मैनेजर समेत मिल्स जे ग्रुप B, 2, 3, 4 ऐं GO समेत मुख़्तलिफ़ ग्रुप्स जे मुलाज़िमनि खे नेकाली ॾिनी वई। बरतरफ़ी जो ॿुधंदे ई हिकु मुलाज़िम हबीबुर रहमान सदमे में फ़ौत। जबरी बरतरफ़ी ख़िलाफ़ मुलाज़िमनि जो मलीर में नेशनल हाईवे ते 4 कलाकनि खां पोइ धरणो ख़त्म। एम्प्लॉइज़ यूनियन एक्शन कमेटी जे अॻवाननि जो चवणु आहे त मुलाज़िम बहाल करे मिल हलाइण ताईं तहरीक जारी रहंदी। हुकूमत बेरोज़गार करण वारो फ़ैसिलो वापसि वठे। मुल्तान में PDM खे जलसे जी इजाज़त न ॾियण खां पोइ इंतिज़ामिया हरकत में अची वई। कारकुननि खे रोकण लाइ अॼु खां मुख़्तलिफ़ इलाइक़नि में कंटेनर्स लॻाए रस्ता सील कया विया। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जी कोरोना में मुब्तला थियण खां पोइ आसफ़ा भुट्टो ज़रदारी PDM जे मुल्तान वारे जलसे में शिरकत जो फ़ैसिलो करे वरितो। अॻूणे वज़ीर आज़म यूसुफ रज़ा गीलानी जो चवणु आहे त आसफ़ा भुट्टो ज़रदारी 30 नवंबर ते मुल्तान पहुचंदी ऐं जलसे खे ख़िताब पिणु कंदी। बिलावल बि वीडियो लिंक ज़रिए जलसे खे ख़िताब कंदो। सिंध बार काउंसिल जी चूंडुनि लाइ पोलिंग जो अमल जारी। कराची जी 16 सीटुनि लाइ 120 उम्मीदवार मैदान ते लथल। सिंध जे ॿियनि शहरनि में 17 सीटुनि ते 75 उम्मीदवार हिसो वठी रहिया आहिनि। सूबे में 21,920 वोटर्स पंहिंजे वोट जो हक़ इस्तेमाल कंदा। जाती जा रहवासी 4 सालनि खां इंडिया जी जेलुनि में क़ैद। पीउ ऐं पुट समेत 5 माहीगिरी आज़ादी माणे पंहिंजे अबाणे ॻोठ पहुची विया। माहीगिरनि जे पहुचण ते वारसनि में ख़ुशी जी लहर।
मिठी वेझो ॻोठ हिलायो पीर वटि तेज़ रफ़्तार जेव रोड ते बीठल ट्रॉलर सां टकराइजी वई। औरत फोत 10 ॼणा ज़ख़्मी अस्पताल मुंतक़िल। पुलिस जो चवणु आहे त वाक़ियो तेज़ रफ़्तारी सबबि पेश आयो आहे। वधीक जांच कई थी वञे। पीसीबी न्यूजीलैंड क्रिकेट बोर्ड में राब्तो। न्यूजीलैंड में मौजूद कौमी स्क्वाड जे आइसोलेशन में नरमी। न्यूजीलैंड में मौजूद पाकिस्तानी स्क्वाड के चुरपुर की इजाज़त ॾिनी वई। 2 टेस्ट जूं मनफ़ी आयल मेंबर्स के चुरपुर की इजाज़त। क़ौमी स्क्वाड जी बि कोरोना टेस्ट 30 नवंबर ते थींदी। आवाज़ टीवी सॾते सिंधी सक़ाफ़त जी वारिसन सदा आबाद जे सिरे हेठि 6 दिसंबर ते सक़ाफ़ती ॾियारो मल्हाइण जूं तयारियूं तेज़ थी वयूं। सिंध जी कुंड में तक़रीबूं मच कचहरियूं मौसीक़ी जूं महफ़िलूं मलाखड़ा। स्कूलनि में थींदड़ लठी प्रोग्रामनि में शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि पारां टैबलोस पेश। क़ौमी गीतनि ते झुमरियूं गीतनि ऐं शाइरी ज़रिए सिंध अमड़ खे भेटा पेश करण जो सिलसिलो जारी।